تحريم. ممانعت. وريد. रग नस. اعتدل. सीधा. عند الباب. दरवाजे पर. رطوبة. नमी. وارسل كودك. और अपना कोड भेजें. اكتب. लिखें. تها. गुम हो जाओ. تغويت. मैंने बहकाया. تغوي. बहकाना. ناشف. खुश्क. تليفون. फोन. سباك. पलंबर. أكل لحالك. अपने लिए खाओ. أرضع. दूध पिलाएं. رضعت. मैंने दूध पिलाया. رضعتهم. मैंने इन्हें दूध पिलाया. أرضع البهم. भेड़ों को दूध पिलाएं. هي أرضع. वो दूध पिला रही है. عط. देना. أحمر شطة. लाल मिर्च. شيء تافه. बकवास बेकार चीज. شيء مفيد. कुछ मुफीद. تافه. मामूली. شيء مهم. कुछ अहम. معهن. उनके साथ. معهم. उनके साथ. تمام. ठीक है. تجاهي شوف. मेरी तरफ देखो. هدول. ये हैं. هذا. ये. هكذا. इस तरह. زي كذا. इस तरह. استحي. शर्माना. استحيت. मैं शर्मिंदा था. زي بالبيت. जैसे घर में. غيركم. इसने तुम्हें बदल दिया. ما في غير. कुछ भी नहीं बदला. غيرت. वो बदल गए. غيرت. वो बदल गई. ابكي. रोना. ابكيت. मैं रोया. حافلة. बस. أمشي. चलना. ملة. भरना. خمار. पर्दा. مشيت. मैं चल पड़ा. أنت تمام. तुम ठीक हो. أنت تمامي. तुम ठीक हो.